कतरा कतरा ज्ञान मळरो छ आपणेन। तम केलदे हियो हाटी नायक आते का हमेन बंगला चढान बोटी घाल दिनो, धापन खालदे। अब नींद जायरो छ कतानी। पण हनु कोनी। आज तमेन काई भूख लागरी वे तो हमारे भेजो खाओ। कई कई एमा ज्ञान ध्यान लोग लाखों आ मेले छ। उंदर अकलेन खाओ। ई भूख काई छ, अब येन खालिये। अब खालदे कले बोटी माळी, जरा थमन गळ जा, अपना 5 बजे भूख लागेवाळ आपणेन। ऊ माई सडन डगर जायेवाळ काई कामेर छेनी ऊ। आपणा असल भूख काई छ कि ये जातेर माई कतराई को कमी वेन लार पड़े वेरे छा। आपण आपणी असल भूकेन हटावणो, ये जातेन लागरी जणो भूकेन हटावणो कन कतो। एता आए हुए ज्ञानी लोग कतराई को 50 लाख अन 1.25 लाख रे नायक। 50 जे ढेंस कोनी ज्ञान अन 50 ढेंस भी ज्ञान छ। केरी केरी पेटे मा कतरी काकोळती छ को, केरो केर जीव केवडी झुररो छ को, कुण कुण कुणस वात काकन केरे छ को। कनाई भी असो मौका आ जाए, आज ए मळायेर माई, ए स्टेज पर हुबरन बोलरे जणोस, इंद्रुज भलाई कोनी, भलाई तमेन भी आए। आज अतरा भुंडे तो पूरो अगरी आता जस्ट फॉलो पे जाओ। आपण इतिहासेर माई ई लिखान डगर जाए लिखान ऊपर लाए सो हमार वरंगल जिले ती पेलो माटी ऊंच कन केरे हमार मुंडे ती कत जाओ जते। आज तेलंगाणा राज्येर माई आवलच हमार सोबती महाराज या साबित के इतिहासेरो पान सोनेर अक्षरे ती लखारो जारो को पान, जेर तमाम साक्षीदार बनरे छा, जेर कारणे ती तमाम साक्षीदार बनरे छा, वो हमार सोबती हातिया नायक इनुर मातेर माई गोरसिकवाडीर वडीती, गोरसिकवाडीर विचार, गोरसिकवाडीरो आयडियोलॉजी जना भरायो जना वो आता भी छोरी आणि वेन दार जो जमाई इनुर गोळ खायो कार्य तमाम आत घडान लारे छा। आणि भारत देशे मायरो एकलो गोरमाटीरो चॅनल जे गोर बोलीर माई प्रसार प्रचार करतो छ। वो तकट आज अतिशय व्यस्त और बाद भी हमार अँकर संतोष भिया जाधव यातई घडी टिपे सारू, शूट आउट करे सारू हजर वेगे छ, इरोई मन सन्मान वाटच। सगसगाई परखलिय, अनोळी छ ई वात। सगसगाई परखलिय, अनोळी छ ई वात। ऊंचे काटा परमाणा, माई छ दुधाळा। ऊंचे काटा परमाणा, माई छ दुधाळा। डूंगर थे जब दूर थे, अब पड़ी पछाण। डूंगर थे जब दूर थे, अब पड़ी पछाण। टाकी लागी परमाणा, निपजो हीरा की खान। टाकी लागा परमाणा, निपजो हीरा की खान। गोर कुळी तो ई हीरार खान, हीरार व्यापार करवा तमार हमार गोरमाटी। ये वेतडू सुरेश आणि नवलेरी हरिता जे आयवाळ्या काळामा नवलेरी वेतडू केन कुळी घडा सवाई डोडीत घडा निकळे छ। उंदर पेट यासो पाच गोर कुळी सवाई डोडीती घड जाव। माईक लेता वरडी। अटे नाही, वो काई छ? मुसळ, मुसळ। मान लो। रईसो गंगा, रईसो तीरथ। एना मुसळ क्यों? मुसळ। या माईक को किस लगाया नहीं? नायक कत? आपसे बोलो मत। नायक की काय बेटो रे, छोरी रो बाप। आणि वो छोरा रो बाप। आई बापू। कोणा कशेरो छ? माईक बंद कर दो, बस, बंद कर। अरे, लिया, लिया, ठीक है, लिया। आई गुणा कशेरो गुणा छ? आपण जे भलाय, तो कशे सारू? नाते सिर्फ। नातो छ। नातो। बेटी केर छ? बेटी मार छ। कोण छ त्यार? मा कोण सो? जाधव वडत्या। हा। जाधवेर बेटी। हा। बेटा कोण छ त्यारो? झरपलाल। ठीक छ। तम छोरी देखे? छोरी पसंद छ? घरदार पसंद छ? छ? हा, काई बाबू, तम छोरा देखे? देख रे। छोरा पसंद छ? पसंद छ। घरदार पसंद छ? घरदार सब पसंद। सब पसंद छ नी? सब पसंद। आपणो काई लेणो देणो काई छ? या जसे का हमने पाच पंचान बता दिने। अरे मार बेटी। हा। मार समधीरो बेटा। हा। तो दोई बरोबर सदुसिक मेले छे। हा। हम काई देर काई छेनी। हा। माडी काई वो काई मांगे कोनी। हा। म्हणजे सौ खुशी ती जे दियो। मार खुशी ती म मार बेटी ने केची आको एक घरेर जाग, एक घरेर प्लाट एक देरो छु। मार बेटी ने 12 तोळा सोनो घालरो छु। हमार समधीने 1 तोळा सोनो घालरो छु। जमाई ने केची आको 1 तोळा सोनो घालरो छु। ई छे हमार खरा। हाय बापू, ई जे केरे छ, ई बरोबर छ? बरोबर। बरोबर छ? वंदर खुशी ती देवा छ। ओ दिये तो ट्रके ती दिये। नंतर बचा तू ही नको दिये। ठीक छ। नारळ, नारळ दिला। बडा आपण उठा दोई, चार उठे काय ते। आरती छपट्यान आवडी रे कोई। हा? अरे, ई गोळ खाय तर नारळ तो। हा, हा, दे रे बा, नारळ, नारळ। गोळ बाजू में। ए बाबू, हॅलो, हॅलो। जयपाल। चार आवडी रे एवढी कोई। Hello, hello. कोणस कोणस जातेर कतो डिग्री आव? जातेर काय कोई थी आ? राठोड एक जाधव। या, या भाई बंध सगा सणो सेवन एक मारे एक वात विनती छे। आता हमारे एरिया मा मूळ कृष्णा चव्हाण, हमारा तो मूळ कृष्णा चव्हाण senior citizen, retired employee, railway employee। ओर एक आज हमार एरिया ती वचार प्रचार हमेन व्हाट्सएप घालो छे। हा, ओर वचार ना आज ओर भाईर बेटा भाया तो आयो कोनी। तो वन मैं एक समळाऊं छूं मैं एक माइक मा। तमसे परमिशन दो तो। हा, हा, ये फेर दो। हा, एक तो ये ना समळा दो। हा, समळा, समळा। हा, समळा, ये फेर दो। हा, अच्छा, हा, चालेल। हा, ठीक, हा। गोड खा दे, असं कसं? हा, अच्छा, अच्छा, बापू, अच्छा। आज चार मिनिट, चार नायकेर प्रचार समजा। हा, हा, थांब, थांब, थांब। कोण जोडी? एक येन जोडीदार कोण सर? अरे, एखादी आवडी रे सबका। काय फरक पडतो? ये जे हा, काय, काय। जादू करे, रामजी द्या। नाही, इथे, इथे, वर हात करा। हा, तू लस शिर्डी का तू लस नारळ? लो नारळ, लो नारळ, नारळ। लो नारळ। गोल्डो, गोल्डो, गोल्डो कोणता आहे? लो नारळ। लो नारळ। लो नारळ। हा, उभे राहा। लो नारळ। छोरारो बाप उभं राहा। लो नारळ। छोरारो बाप उभं राहा। तू छोरी बाप आहे का? उभे राहा। लो नारळ। Side, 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 side. भैया, side. Side, side. Side. लो नारळ। लो, लो। जय सेवालाल। जय सेवालाल। ई तू का? लो साक्या। लो साक्या। आणि तू का? लो रंग। लो रंग। ए, बा, ए। ए साहेब, ए धर्मा, माई बरोबर। ए, तू थोडं समोर लागस काय? थोडं समोर लागस। तू थांबो, थांबो, थांबो। ए, तम देर से रे। नायक बेटो, कारभारी बेटो, बेटे डाये साणे, बेटे डाये साणे। ए पंचे माई म साक्या फेर दू। अन नायकेर हातेर माई साक्ष करन दे दू। लो भाई साक्या। नायकेन दे, नायकेन। हम कर रहे हैं, शेयर कर रहे हैं। नायक वो दे, चला, चला। हा, दे, दे, दे। नायकेन, नायकेन। हा, नायक दे। समज नी नायक आम। लो साक्या करन को। झारी भरी। बापू। पंच बापू सांभळो, झारी भरी रंगेरी। भाई सगा पर नाक दो। साक्या। भाई, झारी भरी रंगेरी, भाई सगा पर नाक दू। अरे याद आई मार प्यारे सगा सेणे, तो म खाणो भी छोड़ दू। लो भाई रंग। छोरी कोनी, छोरी वाळेन देणो लागत। हा, भाई, भाई ना। छोरी भाई ना, छोरी भाई ना। तम लो रंग कोनी दर जाए। लो रंग। जा जाएगा। लो रंग। जा तो जाएगा। लो रंग। कच भाई बुलाओ। लो रंग। हरीश, हरीश, हरीश। छोरी भाई बुलाओ। हरीश। हरीश, हरीश। हा, हा, फरिया, फरिया, उत्तम फरिया। लो रंग। लो रंग। लो रंग। पंच बजाड राजा भोजेर सभा। भाईर कसा सगा राणा। अरे पायो सो लाख न पायो सो 1.25 लाख। थम सो दिया धिया सो गंभीर। भाई सगा आपण आणत छ। अच्छा, कोथळी। बाबू, तो बोल रहे हैं। आज कोथळी, हा, नाही, साहेब। कितना रुपया घाले? 25 लाख घाले। हा, हमार छोरी कितना घाले? 25 लाख, 25 लाख घाले। लो कोथळी। बाबू। हा, लो कोथळी। जोरेती बोल, आवाज। लो कोथळी, लो कोथळी। छोरी, छोरी मामकुळे, कुणसे मामकुळे, मामा नाना वाले कोई आता? हा, वो कोथळी और मामकुळे जाए। छोरी मामा नाना। छोरी मामा नाना, कोई मामा के नाना। नाना चल दे, नाना चल दे। नाना चल दे। जाओ, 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 जाओ। हा, लो कोथळी, लो कोथळी। लो कोथळी। हा, ला, ला। मुळा कर कुठं लागतं? कोथळी में बरोबर मोटर केस। पिसा ले ले, कोथळी हमारा, हमें ऑटो दे दे। हमार तरुण जे संदेश दिने हमार अतुल राठोड जे विठ्ठल नाईक, चिरंजीव वाटे पडे सुग्रीव भाऊ। शांत करो, शांत करो, शांत करो। सोऽहम् एक गगनरी डोर। सोऽहम् एक गगनरी डोर, तुम समजर हम मासळा। समजर हम मासळा, मासळा करे कलोळ, असो सगा मळगो जसो साखरापेक्षा मिठो गोड। जातवेर छोरी, जातवेर छोरी पवारे छोरा, एने जगणो सगाई हुई साक्या फरो। और नंतर रंग फरू कोथळी फरी। आणि असो सगा मळगो जो साखरापेक्षा मिठो गोड, म्हणजे से वात मिठी मिठी वेगी। आणि से मिठी ज्वाळ नेमही म्हणजे विशेष म्हणजे ये जे हटूजी नाईक छे, एने जे गोर शिकवाडी जे लोक छे, आप जवान शिक्षाचं ये गोर शिकवाडी लोक आले जातं आणि जास्तीत जास्त येने भगवान सेवालाल पुन्हा मार्गदर्शन असं होतं का पुन्हा असं जास्त फेलियर जरा सेवालाल बापू काय होतं, राजा कोर मत सदर जाय बोल। राजा कोर मत। हटू नाईक कोण आहे इथं तर? अतेरो। जो छोरा साळेन बनाव, छोरा ठीक आहे का? नायकेर छोरा का? छोरा मार लागत। या। छोरान बला, छोरान बला नी। अजी हाँ। हरीश, हरीश, हरीश। हरीश बेटा। हरीश बेटा। हरीश आवाज। नामदेव, नामदेव। लो बा, लो सगळा, सगळा। लो, लो। Sound, sound. ए, रामजी। ए, sir, hello. Hello. Ladies. इसको मिला। ओपर नाखो झोल, अरे असो सगा मळो, जसो कमळेरो फूल। लो भाई गोळ। आपण शाळेत छ। तम जोतो अबेलगु दिटे छो जकोण विजुअल्सेर माई आपण गोर विया वाटेती, आपणेर कु सगाई करते ते, कु गोळ खाते ते जको से दिटे। ई गोळ खाते जकोण ई महबूबाबाद जिल्लार माई कोनी, तेलंगाना राज्य माई फर्स्ट टाइम ई गोळ खायेर कोणको, घणदार भूल गेजेर पच्च भी करणु केताणी न काचो विचार आताणी न, आज हमेन भी आपण जय सेवालाल टीवीन भी इन्वाइट करताणी न, ई जोतो छ विजुअल्स, ई जोतो आपण छ रीत रिवाज इसेन दिखाणो केताणी आशा कीदो। हट्या नायक भी आपण साथेर माई छ, ऊ काई वाते करे छ, जो आपण गोर रीत रिवाज छ, आपण कल्चर छ, आपण ट्रेडिशनलेन कु आंग बचाड लेणो जकोण, ऊ अतेती आज फर्स्ट स्टेप के लेणो, जना तो भूल जारे छ वो टाइमेन आज स्टार्ट करणो। तो भिया ती वाते करा, भिया राम राम, जय सेवालाल। राम राम भिया, आंगे आंगे जय सेवालाल टीवीने राम राम, जय सेवालाल, मारा ग्वार जातेन सदा जय सेवालाल करतो हुओ। आज आपण जातेरो गची आंको, आपण जातेरो टोटल मोत्तम से सदा आज से खोल दे, आपण ढाटी डगरगी मरगी, आज 35-40 वर्ष हेगे, मने आचो लागो कोनी, मने जूनी जूनी या वाते, मारा जातेरो पेनारी जूनी ढाटीने म एक एक हरदे लीधो तो, घणी आची रे, एनमा कन्ना करियूं को, मने कन्ना अवकाश मळच को, उंदाड़े तप्पकुंडा करियूं, कन मने रे, 100% कुईती करियूं कन रे। पण ओने मारे तोड़गा, आज मार बेटी वाया, ओर सगाईने गची आको आसू, हमेन पमारे घरे एक सगाईने आयो तो, जना वो तो काई मने काई आटंकम ये काई केल दो तो, पण मारो समधी वाला सदा जाते पर घणो ज्यादा सेवा करो सेवालाल महाराज नीते पर आज 12 वर्षेरो गची आको, 12 कदी पाणी पियेनी, नीस खायेनी, पाणी पियेनी, 12 काई आपड़ेनी, निष्ठा ती रेरो छौ, ग्वारेर जातेने, पेनारी ढाटी प्रकारंगा चालेवाळो समधी मळगो मने, रास घणो आचो लागो मने, ओने लेताणो गची आको कुछ करिया समधी, पछा आपण जूनी वाटे छोड़ दिने चा, पण अबे आपण सजो समाजेम आपण एक आचो संदेश देणो, वेन कु करिया कतो, तू काई कसतो म ऊच, म काई कसतो दोईर वात एकच गला को मार समधी। फर्स्ट मार समधीने म धन्यवाद केतो हो। आज ग्वार बंजारा भाइयो, देखो, जातेन कापाड़ो, कापाड़ो आपणे पर। ई बाध्यता आज सेवालाल महाराज देखो उंदाड़े, कनाई तो जागे मार ग्वारिया कन केल तो, पण जागेर दाड़ ढैन डिग्री आई छे। अब कन का लेट किदे गल तो जात रा कोनी। सर्वनाश जाय, आपणो अब्बस रास एगो छे। देखो बापू कापाड़ो, जातेन कापाड़ो, ढाटीन कापाड़ो, संस्कृतिन कापाड़ो, आपणो वायान कापाड़ो, आपण सगासणेन कापाड़ो, आपण गोळखार व्यवस्थान कापाड़ो, घोटा काढेर व्यवस्थान कापाड़ो, आपणो देखेन गची बायूने वेस पेरारो कापाड़ो, आपणे बोलीन कापाड़ो, याने आपणे ये तीजन कापाड़ो, आपणे शीतला भवानीरो करो कापाड़ो, सेवा भायारो धपकार देर कापाड़ो बापो, ग्वार बंजारा भाइयो, तमेन म उजगताय तमेन सेन सदा धोक देन केरो छु बापो, मार ग्वार बंजारा भाइयो, पक्को ज्ञान करो। ये जगती पर माटी, हर माटी, क्वारिकार हो, ग्वार माटी हो, वोमा सेमा ज्यादा ज्ञानदार माटी, ग्वार माटी। तम ज्ञानदार मनक्या छो, क्वारी ओर सोबत लेताणो आपण जातेन मतम खतम करनाके छा। अब तम जागेर दाट ढैन डिगरिया, जगाओ, जागो, जगाओ। कुण जागो छो को? एक मनक्या 100 मनक्यान जगाओ। निंदेमा मत रो बापू, सेवन सदा जातेर दाटीन लेर आंग चालिया तो जात आंग बढ़िये। आपणो जात आपणेन गर्व कारण करिये। मन आज ई अवकाश मळो, मारो संधि मन सहकरिंचो। आज मन ई फरा उद्योग विषयेम कांई कतो, आ जातेर आपण जातेर वासु एक टीवी चैनल चलाणो विषयेम सदा चाला गोप्पा वास्ते। ओमा एक एंकर गा एक संतोष जाधव भिया, आपणो जाधवर छो, पण घणो कष्ट पड़रो छो, ओरो नाम तो वडरो छो सारी जगती पर। ओने सारी ग्वार बंजारा जातेन जगायेन ऊ कति वार्ता, कति समाचार माला होतो, कति होतो वडजारो छे। पण ये से बचे, जाधव भिया, हटिया भिया, आज गोर सिकवाड़ी हो, आज हम करा तो कोनी बापू, सेवन सदा करनो। हाँ, एमा ई जय सेवालाल टीवी, जय सेवालाल टीवी की चांगो सुनीता बाई एमडी, ओने धन्यवाद केरो छु मैं। आज अत्रा आचो उंदर स्टाफेन तयार करताणो संतोष भियान भाई, भिक्षावती भियान भाई, रविंदर भियान भाई, अत्राज मनक्यान ऊ आज सेवालाल टीवी मा घालवेली, घालताणो अत्रा आचो काम चलाली तो ओने जातेर तरफना म धन्यवाद केरो छु। सुनीता बाई, तू चमक बाई, चमक मत बाई, तोने जात पूरा तार लार छ बाई, हम से तार लार छा, जातेन कापाड़ बाई तू, तार छजो तार, तू अब कांई तोरे कोई कष्ट काल विये, तो ओने बार पड़, कष्ट तोई वर्ष लेन जाय तो तोरे आंग दाड़ रास मोटो दाड़ छे, तो वो आज एक एक टीवी वाळा के छे को करोड़पति बन गे छे, तोन से करोड़पति बने दाड़ तोन ढई आन पड़े छे। सुनीता बाई, ये जातेन छोड़ मत याडी तू, ये सारी टांडो टांडो फरताणो, ये टांडो ने जगायेर काम कर याडी, आपण दाटीन मत छोड़नो, ये आपणे संतोष भियान मत छोड़ेस, संतोष भिया घणो आचो काम कररो छे, भिक्षावती भियारो, रविंदर भियारो सहायम लेताणो, अने आपणे संतोष भियार आंग चलाइस तो आपण जात आंग बढ़िये। जय सेवालाल टीवी ने मैं धन्यवाद केतो हो, ये अवकाश दिने जेन तमेन मैं फरन निकताई धन्यवाद केरो छु। अब हमार समदी को जको वात से ठीक छे, जातेमा आपणेन सेन मंची अवकाशम छई, आचो को छे, ई विषयम सेन आचो आपण ग्वारेउन पेद्द गोप्पदी आपणेन, गोप्प चर्य ई जेर कारण मै भी संतोषंगा ई सेन मंचिगा छ करन केताणीन म इन्वॉल्व करलीनो छु। एक कांई कतो आपण ग्वारेन मनवी करन म हात जोड़रो छु। आज भगवान कतो, आज एक भगवानेर सेवा करिये, जेन बाटी मळिये। कतो भगवान कांई करच, भगवानेर दोस्तुमा जाओ तो भगवान लार लेताणी ओन गड्डा पर फेंकिये। मनक्या लोकेर दोस्तुमा जाय, पिये खाय, चेरवा कमी जाय। जेर कारण भगवान सेन ध्यान रेणो, सेन ध्यान रेणो। भगवान कतो चाला गोप्पावाड़, कत्तेन आवच को, कांई करच को, आपणेन कत्तेन पैकी ले जावच को, ओनन मालम तप्पा, वेरे केनी मालमेनी। तर्वाता, तर्वाता रा सामदी कांई करच, ऊ सेवा कररोच, ओन कांई छ रे, कांई करच रे, कांई आवच रे कच। पण ऊ कत्तेन लावच न कत्तेन गड्डा पर फेंकच को केनी मालमेनी। ओरो महिमा भारी गोप्पा छ, जेर कारण ग्वार आपण से सेवा करनो, ग्वार केला, क्वार केला से सेवा करनो, एन सेवा करतो, बापू कांई कच कतो, आपणेन मंची रूट वतावच, चेडू रूट तपावच। आपण एक पीवणो खावणो, ये से दूर हटाताणीन आपणेन मंची रूट्या फॉलो करच। आपण ये मंची रूट्या फॉलो वा तो आपण कुटुंबम बैठा पड़च, आपणेन दारी हतावच। पण एक दोस्तुमा जाओ तो कांई कतो पियेरो, खायेरो, येन पड़ताणी दोस्तुमा जाताणी, रास पाड़ वेताणी, लंगा वेन बाजारेर पाल वेजारे छ। जेर कारण सेन म मनवी करन हात जोड़रो छु, बापूरो सेवा से करनो, से ध्यान करनो, से ध्यान करनो, बापूरो महिमा भारी गोपादी छ। मै भी एक टाइमेना म रास इब्बंदी पड़मेलो छु। आज वो भगवानेर तपसी आज 14 वर्ष दाटन 15 वर्षमा चले आवच। जेर कारण म मनवी करन केरो छु, आज म कति पाणी छे, दळ्या छे, कांई छे, घर खाऊं तो मार घरच खावणो, निगाण वाटे पर बोर मळो तो पीवणो, सांझे ताणी तपसी पकड़नो। असो मारो अवस्था छ। जेर कारण म आज ई लेके मा आयो, जेर कारण आज महाराज मन गोप्पा वाते कोच, मारी राशि, अरे देख रे केलागो, बीटे मा राशि कुणस मोट छ बुडलेर, कतो राशि फलाणी राशि छ, ई राशि तार करियूं को, आज भगवान मार राशि बढारो छ। आज मार घरे मा राशि बढारो छ, मन मालम छ। मालम छेनी जेन मालम छेनी, पण मन मालम छ। जेर कारण ग्वार केला, क्वार केला, भगवानेर ध्यान करनो केताणी म मनवी करन हात जोड़रो छूं भगवान। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल महाराज। जय सेवालाल। टीवी वाळेन बापू, सही है जाणो। ई जो तो, जो ई समदी वाते कीदे जकोण वातेर माई काई छ कतो, आपण समाजन बचाड़ाणा, आपण रीत रिवाजन बचाड़ाणा। ई सारी एपिसोड म जाधव संतोष, मार सत्तर माई रमेश।